हाय पिलामाने ମୁଁ ଆଶା କରୁଛି ତୁମମାନେ ଖୁବ୍ ଭଲରେ ଥିବ। ଖେଳୁଥିବ, ଗାଉଥିବ, ନାଚୁଥିବ, ତା ସହିତ ପାଠ ବି ପଢ଼ୁଥିବ। ପାଠ ପଢ଼ିବାର ମନେ ପଡ଼ିଲା। ଆଜି ଚାଲ ପରିବେଶ ବିଜ୍ଞାନର ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟ ଆମେ କିପରି ଆମକୁ ଶାସନ କରୁ ସେ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। ତେବେ ପଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ କିଛି କଥା ମନ ଦେଇ ଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ପ୍ରଥମରୁ ଶେଷ ଯାଏଁ ଦେଖିବା। ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଲା ବେଳେ ଯଦି କିଛି କଥା ଲେଖିବାକୁ ପଡ଼େ ତାହେଲେ ଆମେ ଖାତା କଲମ ପାଖରେ ରଖିଥିବା ଲେଖିବା ଏବଂ ପ୍ରତିଦିନ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟ ରଖିବା ପଢ଼ିବା ପାଇଁ। ସେହି ସମୟରେ ସବୁଦିନ ପଢ଼ିବା। ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଲା ବେଳେ କିଛି କଥା ବୁଝି ନହେଲା ତେବେ ପୁଣି ଥରେ ପଛକୁ ଆସି ଆଉ ଥରେ ସେ ଜିନିଷଟିକୁ ଦେଖିବା, ଯେମିତି ଆମକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ କଥାଟି ବୁଝି ହେବ। जदि एजाए आम चैनल आदर्श ओडिया को आपण मैंने सब्सक्राइब करना तान दयाकोरी सब्सक्राइब करनियंतु। आमे नवोदय विद्यालय पई लाइव क्लासेस करूछु मागणा रे आपन को प्रिपेयर करिवु नवोदय विद्यालय पई आदर्श विद्यालय पई वृत्ति परीक्षा पई। एजाए जदि आम चैनल को सब्सक्राइब करना तान प्लीज सब्सक्राइब करनियो। तबे चलो आरंभ करिबा। ଆମେ କିପରି ଶାସନ କରୁ। ବହିରେ ଥିବା ବିଷୟବସ୍ତୁକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ପ୍ରଥମେ କିଛି ଜାଣିବା କଥା ଜାଣିବା। ଏ ଜାଣିବା କଥା ତୁମେ ଯେକୌଣସି ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ୁଥାଅ, ତୃତୀୟ, ଚତୁର୍ଥ, ପ୍ରଥମ, ଦ୍ୱିତୀୟ, ତୃତୀୟ, ଚତୁର୍ଥ, ଯେକୌଣସି ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ୁଥାଅ, ପଞ୍ଚମ, ଷଷ୍ଠ, ଏଇ କଥା ଆମକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜାଣିବା ଦରକାର। ତେବେ ଆସ କେତୋଟି କଥା ପ୍ରଥମେ ଜାଣିବା, ତାପରେ ଆମେ ବହିରେ ଥିବା ବିଷୟବସ୍ତୁକୁ ଯିବା। ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ, ଆମ ଦେଶର ନାମ କ'ଣ? କିଏ କହିପାରିବ ଆମ ଦେଶର ନାମ କ'ଣ? ଆମ ଦେଶର ନାମ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଭାରତ ବା ଇଣ୍ଡିଆ। ଇଏ ହେଉଛି ଆମ ଭାରତ ଦେଶର ମାନଚିତ୍ର। ଆମ ରାଜ୍ୟର ନାମ କ'ଣ? ଆମ ରାଜ୍ୟର ନାମ ଓଡ଼ିଶା। ଇଏ ହେଉଛି ଆମ ଓଡ଼ିଶାର ମାନଚିତ୍ର। ଏବେ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ, ଆମ ଦେଶ ଭାରତରେ ରାଜ୍ୟ ଓ କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳର ସଂଖ୍ୟା କେତେ 2025 ଅନୁଯାୟୀ? ଆମ ଭାରତରେ କେତୋଟି ରାଜ୍ୟ ଓ କେତୋଟି କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ ଅଛି କିଏ କହିପାରିବ? ଆମ ଭାରତରେ 28ଟି ରାଜ୍ୟ ଅଛି, 5ଟି କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ ଅଛି। ରାଜ୍ୟକୁ ଇଂଲିଶରେ ଆମେ ଷ୍ଟେଟ୍ସ କୁହନ୍ତି, କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳକୁ ଆମେ ଇଂଲିଶରେ ୟୁନିୟନ ଟେରିଟୋରିଜ କୁହନ୍ତି। ସେମିତି ଆମ ରାଜ୍ୟରେ 2025 ସୁଦ୍ଧା କେତୋଟି ଜିଲ୍ଲା ଅଛି? ଆମ ରାଜ୍ୟରେ ମୋଟ 30ଟି ଜିଲ୍ଲା ଅଛି। ଜିଲ୍ଲାକୁ ଇଂଲିଶରେ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କୁହନ୍ତି। ଆଗକୁ ଯିବା, ଆଉ କିଛି କଥା ଜାଣିବା। ଆମ ଦେଶ ଭାରତର ରାଜଧାନୀର ନାମ କ'ଣ? ଆମ ଦେଶ ଭାରତର ରାଜଧାନୀର ନାମ କ'ଣ? ଆମ ଦେଶ ଭାରତର ରାଜଧାନୀର ନାମ ନୂଆଦିଲ୍ଲୀ ବା ଇଂଲିଶରେ ନ୍ୟୁ ଦିଲ୍ଲୀ ତାକୁ କୁହାଯାଏ। ଇଏ ହେଉଛି ଯେଉଁଠି ଆମର ଅଗଷ୍ଟ 15ରେ ଜାତୀୟ ପତାକା ଉଡ଼ାଯାଏ, ଲାଲକିଲ୍ଲା, ଇଏ ଦିଲ୍ଲୀରେ ଅବସ୍ଥିତ। ଆମ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ରାଜଧାନୀର ନାମ କ'ଣ? ଏଇଟା ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବ, ଭୁବନେଶ୍ୱର। ଭୁବନେଶ୍ୱରକୁ ମନ୍ଦିର ମାଳିନୀ ନଗରୀ କୁହାଯାଏ। ଇଏ ଗୋଟେ ଭୁବନେଶ୍ୱରର ମନ୍ଦିର। ଭୁବନେଶ୍ୱର ଯେମିତି ଲିଙ୍ଗରାଜ ମନ୍ଦିର ଅଛି, ସେମିତି ଇଏ ଗୋଟେ ମନ୍ଦିର। ତେବେ ଆଉ କିଛି କଥା ଜାଣିବା। ଆମ ଦେଶର ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କର ନାମ କ'ଣ? ଆମ ଦେଶ ଭାରତର ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ନାମ କ'ଣ? ଆମ ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ନାମ ଶ୍ରୀମତୀ ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ। ଇଏ ହେଉଛି ତାଙ୍କ ଫଟୋ। ତୁମେ ଜାଣି ଖୁସି ହେବ ଯେ ଆମ ଦେଶର ରାଷ୍ଟ୍ରପତି ଆମ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାରୁ। ସେମିତି ଆମ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ରାଜ୍ୟପାଳଙ୍କର ନାମ କ'ଣ? ଆମ ଓଡ଼ିଶାର ରାଜ୍ୟପାଳଙ୍କର ନାମ ଡକ୍ଟର କାମ୍ବମପଟି ହରିବାବୁ। ଇଏ ହେଉଛି କାମ୍ବମପଟି ହରିବାବୁଙ୍କର ଫଟୋ। ତାଙ୍କ ଘର ମୂଳତଃ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର। ଆମ ଦେଶ ଭାରତର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନାମ କ'ଣ? ଆମ ଦେଶ ଭାରତର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ନାମ ଶ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ତାଙ୍କ ଘର ଗୁଜରାଟରେ। ଆମ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନାମ କ'ଣ? ଶ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ଇଏ ତାଙ୍କ ଫଟୋ। ତାଙ୍କ ଘର କେଉଁଠି? କେଉଁଝର। ଏତିକି କଥା ଜାଣିଲେ, ଏବେ ଆଉ କିଛି କଥା ଜାଣିବା। କିଛି କଥା ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ତୁମେ ଦେଖିଥିବ, ଯେତେବେଳେ କ୍ଲାସଟା ବଡ଼ ହୁଏ, ଆମ ସାର୍ ମାନେ, ଆମ ଟିଚର ମାନେ ସେ କ୍ଲାସକୁ ଭାଗ ଭାଗ କରିଦିଅନ୍ତି, ସେକ୍ସନ କରିଦିଅନ୍ତି, ଏ ସେକ୍ସନ, ବି ସେକ୍ସନ, ସି ସେକ୍ସନ। ଯଦି ଗୋଟେ କ୍ଲାସରେ ପିଲାମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା 90 ହେଇଗଲା ତ ସାର୍ କ'ଣ କରନ୍ତି, 30 ଜଣ କରିକି 3ଟା ସେକ୍ସନ କରିଦିଅନ୍ତି। ଏଇଟା କ'ଣ ପାଇଁ କରନ୍ତି ସେକ୍ସନ? ଲାଭ କ'ଣ? ନା ଯଦି ସବୁ ପିଲା ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସିବେ ବହୁତ ହୋ ହଲ୍ଲା ହେବ, ସାର୍ ଠିକ୍ସେ ପଢ଼ାଇ ପାରିବେନି, ପିଲାମାନେ ଠିକ୍ସେ ବୁଝିପାରିବେନି। କିନ୍ତୁ ଯଦି ତାକୁ ଛୋଟ ଛୋଟ ସେକ୍ସନରେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ପିଲାରେ ଭାଗ କରିଦେବା ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? ସେକ୍ସନ ଏ, ସେକ୍ସନ ବି ଏମିତି କରିଦେବା, କ'ଣ ହେବ ନା ଶିକ୍ଷକଙ୍କର ନଜର ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବ। ଆଉ ଛୋଟ ଛୋଟ ଗୋଷ୍ଠୀ ଭିତରେ ଶାନ୍ତିର ସହିତ ଆମେ ପାଠ ପଢ଼ିପାରିବା, ଶିଖିପାରିବା। ଆମ ସାର୍ ବି ଆମମାନଙ୍କୁ ଠିକ୍ସେ ଦେଖିପାରିବେ, ଆମେ ବି ଶାନ୍ତିର ସହିତ ପାଠ ପଢ଼ିପାରିବା। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ବଡ଼ ଶ୍ରେଣୀକୁ ଛୋଟ ଛୋଟ ସେକ୍ସନରେ ଡିଭାଇଡ଼ କରନ୍ତି। ସେମିତି ଆମେ ଆମ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତକୁ, ଆମ ଯେଉଁ ପଞ୍ଚାୟତ ରହିଲା ତାକୁ ବି ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଛନ୍ତି। ତାକୁ କୁହାଯାଏ ୱାର୍ଡ଼। ୱାର୍ଡ଼ 1, ୱାର୍ଡ଼ 2, ୱାର୍ଡ଼ 3, ଆମେ ଏମିତି କୁହନ୍ତିନି ୱାର୍ଡ଼। କାହିଁକି କୁହନ୍ତି ନା ଛୋଟ ଛୋଟ ୱାର୍ଡ଼ କଲେ ସେଥିରେ ଛୋଟ ଛୋଟ ୱାର୍ଡ଼ର ଯେଉଁ ମୌଳିକ ସମସ୍ୟା ଅଛି ସେଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଶୁଣିପାରିବା, ଆଉ
वार्ड विभक्त करी से वार्ड काम उपर नजर करी से वार्ड कामटी को आम सुचारू रूपे सारी परिबा। सेमिति केतेटा वार्ड को लेकिन आम ग्राम पंचायत करवा। जमिति ग्रामांचल ग्राम पंचायत थाए सेमिति सहरांचल म्युनिसिपालिटी बा एनआईसी थाए। एनआईसी रे भी सेमिति एनआईसी को छोट छोट वार्ड रे विभक्त करा जाय था। सेमिति आम देश को केतोटी जमिति देश रे केतोटी राज्य अछि सेमिति राजनीतिक दृष्टिकोण देश को केतोटी लोकसभा क्षेत्र रे विभक्त करा जाय छी। जमिति पंचायत को केतोटी वार्ड रे विभक्त करा जाय छी। जमिति तुम क्लास को केतोटी सेक्शन में विभक्त करा जाय छी। सेमिति देश को केतोटी लोकसभा क्षेत्र रे विभक्त करा जाय छी। सेमिति आम राज्य को भी केतोटी विधानसभा क्षेत्र रे विभक्त करा जाय छी। कोन पई ए सब लोकसभा क्षेत्र किंवा विधानसभा क्षेत्र करा जाय छी ना या द्वारा आमे छोट छोट एरिया द्वारा आन विभक्त करी से एरिया रे केमिति उन्नति हे परिबो से भितर जने एरिया प्रतिनिधि को बाछि तांको आमे से दायित्व दे परिबा। ता द्वारा प्रत्येक एरिया रो सुंदर भाव रे उन्नतिकरण हबो। तुम क्लास रे मॉनिटर अछि तुम क्लास रे तो मॉनिटर थिबे जाको आमे क्लास मॉनिटर बा क्लास प्रतिनिधि कहि परिबा। तुम मॉनिटर का ना कोन तुम जानिथिबे तुम मॉनिटर का ना। तबे क्लास मॉनिटर बा प्रतिनिधि का काम कोन ना से आमर जदि किसी कथा थाए सार को कहवा से आम समस्त से कथा एज क्लास प्रतिनिधि हिसाब से सार को नहीं कहे। सार जदि कथा था कि कहवाई आमको से प्रतिनिधि हिसाब से शुणिक आसी आमको तांका कथा कहे। क्लास मॉनिटर केमिति बछा जाए साधारणतः सार आसी जो मैंने क्लास मॉनिटर हवा चाहती तांका भितर भोट करती पिला माने हाथ टेकी समर्थन जनाती जहाँ अधिक समर्थन मिले से क्लास मॉनिटर बा प्रतिनिधि रूपे बछा जाए। ग्राम पंचायत प्रतिनिधि किए ना सरपंच को ग्राम पंचायत प्रतिनिधि कह जाए। विधानसभा क्षेत्र आम जो देखिले प्रत्येक राज्य को केतोटी विधानसभा क्षेत्र विभक्त करा जायछि। विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि किए ना विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि को कह जाए विधायक बा MLA मेंबर ऑफ लेजिस्लेटिव असेंबली। सेमती लोकसभा क्षेत्र प्रतिनिधि को कौन कह जाए सांसद किंबा MP माने मेंबर ऑफ पार्लियामेंट। विधानसभा क्षेत्र को गोटे प्रतिनिधि दि जाए लोकसभा क्षेत्र को गोटे प्रतिनिधि दि जाए ग्राम पंचायत को गोटे प्रतिनिधि दि जाए। कौन पर दि जाए जमी आम देखिले क्लास गोटे जन प्रतिनिधि कौन कौन पर अच्छी ना से क्लास समस्या को लेकिन आग को जापर। सेमती आगुरी जदि किसी कथा थाए आम मान को कहवाई किसी योजना थाए आम मान सी आम पाखे पहुँचे पार। सेमती जदि गोटे ग्राम पंचायत किसी कथा थाए आग को कहवाई समस्या थाए ताले गोटे प्रतिनिधि दरकार आम सरपंच कहवा। जमी विधानसभा क्षेत्र में जदि किसी समस्या थाए ताको आग को लेकिन जावाई आमको जन प्रतिनिधि दरकार आम विधायक कहवा। सेमती लोकसभा क्षेत्र में जदि किसी समस्या थाए ताको आग को लेकिन जावाई हेले आमको जन प्रतिनिधि दरकार जहाँ आम सांसद कहवा। तुम पंचायतर सरपंच नाम कौन कमेंट सेक्शन में लिख। तुम विधानसभा क्षेत्र विधायक नाम कौन तुम लोकसभा क्षेत्र सांसद नाम कौन ये तीनोटी प्रश्नर उत्तर मत कमेंट सेक्शन में लिखिक। आम ओडिशार शासन करने विधानसभाटी अच्छी विधानसभा गृह आम राज्यर राजधानी भुवनेश्वर अवस्थित। तेबे आमर को शासन करने आम ओडिशा रे विधानसभा गृह अच्छी जहाँ आम ओडिशा विधानसभा कहती। यह आम राज्यर राजधानी भुवनेश्वर ठार अवस्थित। यह सभार सभ्य मैंने लोक मान द्वारा प्रत्यक्ष भाव निर्वाचित होती एमान को विधायक कह जाए। ओडिशा को राजनीतिक दृष्टिकोण आम प्रथम भाग में एक पढ़ाई ओडिशा को राजनीतिक दृष्टिकोण विभिन्न विधानसभा क्षेत्र रे विभक्त करा जायछि। आउ से सब विधानसभा क्षेत्र केतोटी विधानसभा क्षेत्र विभक्त करा जायछि ना 147 विधानसभा क्षेत्र विभक्त करा जायछि। आउ प्रत्येक विधानसभा क्षेत्र जीतिकी आसुवा लोक मान प्रतिनिधि को लोक प्रतिनिधि को आम जन जन विधायक कहती। ओडिशार एमती बहुत सारा विधानसभा क्षेत्र अच्छी तुम भी तुम बाप माँ को पचार कि बुझीपार तुम कौन कौ विधानसभा क्षेत्र रे आसुच। विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि को आम विधायक कहती। आम ओडिशार मुझे कहली सर्वमोट 147 विधानसभा क्षेत्र अच्छी। जमीती कि
उदाहरण स्वरूप केंजर गोटे विधानसभा क्षेत्र केंजर विधानसभा क्षेत्र रे विधायक किए ना आमर माननीय मुख्यमंत्री सेमिति हिंजली भी गोटे विधानसभा क्षेत्र तार विधायक किए बा हिंजली विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि किए ना नवीन पट्टनायक जी आमर पूर्वतन मुख्यमंत्री थिले एमिति तुम घर भी कौन गोटे विधानसभा क्षेत्र रे भीतर थी तमें तबे तमें तुम बापा को जदि निजे न जानिच बापा को पचारिक बुझीपर माँ को कि बड़ भाई भौणी को आमर विधानसभा क्षेत्र नाम कौन तापर पचार आम विधानसभा क्षेत्र नाम जदि या तेज आम विधानसभा क्षेत्र विधायक बा प्रतिनिधि किए सी तुमको कहीदे आम ये विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि मान निजे भोट दे जिते था भोट देवाई हेले आमको आमर बयस 18 वर्ष रु अधिक होता दरकार जेहेतु आम विधानसभार विधायक मानकु सीधा सड़क भोट दे बाछंती सेतिपाई ए व्यवस्था को आमे गणतंत्र शासन बोली कहि थाउ विधायक माने लोक मानक द्वारा बछा होतबारु आम शासन व्यवस्था को आमे गणतंत्र शासन बोली कहा जाए तबे तुम के पचारिबो आम शासन व्यवस्था को कि प्रकार शासन व्यवस्था कहा जाए तो तुम प्रथम उत्तर देव आम शासन व्यवस्था को गणतंत्र शासन व्यवस्था कहा जाए तब से जब आउ थे पचारे कौन पे आमको गणतंत्र शासन व्यवस्था कहा जाए तब आम कहवा आमर विधायक मानकु आमे सीधा सड़क भोट दे बाछुथिबारु आमर शासन व्यवस्था को गणतंत्र बोली कहा जाए जमते कहते आम राज्य में 147 विधानसभा क्षेत्र अच्छी आ प्रत्येक विधानसभा जन जन विधायक जीतिक आसती तब 147 जन विधायक जीतिक आसती से 147 जन विधायकों को लेकिन आम विधानसभा गठित जो दल सर्वनिम्न अधारु गोटे अधिक आसन जीति था से दल सरकार करे माने कौन ना ओडिशा रे सर्वमोट 147 आसन अच्छी जदि अधा तक करदबा अधारु अधिक कले केते हबो अधा हेले 73 होची अधारु अधिक हेले 74 होची ताले जदि कोनोसी दल 74 रु अधिक विधायक जीतंती बा जदि कोनोसी दल 74 रु अधिकटी विधानसभा क्षेत्र रे विजय लाभ करे 74 टू अधिक कौन पे ना 147 होची हमर सर्वमोट सीट 74 होची तार अधा अधारु एक अधिक तो अधारु अधिक जीतुथबा दल को आमे संख्या गरिष्ठ दल कहंती आ से संख्या गरिष्ठ दल ही सरकार करे तबे जेहेतु ओडिशा रे 147 विधानसभा क्षेत्र अछि जो दल सर्वनिम्न 74 अधारु एक अधिक आसन जीतिक आसे से दल को राज्यपाल सरकार गठन करने पर सुजोग दियंती अधारु अधिक विधानसभा आसन जीति दलर विधायक माने निज भितर जन को नेता बाछंती जो दल अधारु अधिक विधायक जीति विधानसभा क्षेत्र जीति से दलर विधायक माने निज भितर जन को नेता बाछंती आउ से दल बा से संख्यागरिष्ठ दलर नेता को जो विधायक मान बाछी जाती से नेता को राज्यपाल मुख्यमंत्री भाव नियुक्ति दियंती मुख्यमंत्री भाव नियुक्ति केमिति दियंती ना शपथ पाठ उत्सव करा जाए मुख्यमंत्री भाव राज्यपाल से दलर नेता को शपथ पाठ करांती बा नियुक्ति दियंती तापरे मुख्यमंत्री को परामर्श क्रमे राज्यपाल कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री एवं उपमंत्री मान को नियुक्ति करंती मुख्यमंत्री परामर्श नहीं कि राज्यपाल अन्य मंत्री मान को नियुक्ति करते अन्य मंत्री मान किए जमी कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री उपमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री ये समस्त को लेकिन मंत्रिमंडल गठित जब तुमको प्रश्न आसे मंत्रिमंडल क्या नहीं गठित तुम कहीपर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री मंत्री ये समस्त को नहीं मंत्रिमंडल गठित होता है मंत्रिमंडल साधारणतः 5 वर्ष कार्य करे प्रत्येक मंत्री को गोटे गोटे विभाग दि जाता है जमीती राज्यर स्वास्थ्य कथा बुझापी स्वास्थ्य मंत्री राज्यर शिक्षा कथा बुझापी शिक्षा मंत्री एमती राज्यर परिवहन कथा बुझापी परिवहन मंत्री केते क्षेत्र रे जन जन मंत्री अधीन एकाधिक विभाग था जमीती आईन मंत्री आईन और अबकारी मंत्री पाखे आईन विभाग अच्छी और अबकारी विभाग अच्छी मुख्यमंत्री पाखे भी बहुत सारा विभाग था जमीती गृह विभाग मुख्यमंत्री निज पाखरे भी 1 रु अधिक विभाग रखिपारे तबे जन जन मंत्री पाखरे 1 रु अधिक विभाग था एक विभाग रही पारिबो एकाधिक विभाग भी रही पारिबो जन मंत्री पाखरे राज्यर सर्वोच्च शासनकर्ता होचंती राज्यपाल को राष्ट्रपति नियुक्ति देइथांती
राज्यर सर्वोच्च शासनकर्ता होउछन्ते राज्यपाल राज्यपालଙ୍କୁ राष्ट्रपति नियुक्ति ଦେଇଥାନ୍ତି। कौन कौन सब आम जानिले आशा आउथर मने पकेबा। प्रथम जानिले आम राज्यर नाम ओडिशा। आम राज्य ओडिशार राजधानी भुवनेश्वर। विधानसभा ओडिशार मोट 147 टी विधानसभा क्षेत्र अछि। विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि मानक विधायक कुआ जाय। 147 विधानसभा क्षेत्र जीति आस्तिबा विधायक मानक नै विधानसभा गठित होइछि। आम विधानसभा भुवनेश्वर ठारे उपस्थित। एई जो पॉइंट गुडा को मैं लिखिछि एगुडा को मन रखिबो। एटा ही परीक्षा रे आसीबो तमर आदर्श विद्यालय परीक्षा रे इतिर ही आसीबो। आम राज्यर ना आउथरे मो रिपीट कर दउछि। आम राज्यर ना ओडिशा। आम राज्य ओडिशा राजधानी भुवनेश्वर। ओडिशार मोट 147 टी विधानसभा क्षेत्र अछि। विधानसभा क्षेत्र प्रतिनिधि मानक विधायक कुआ जाय। 147 विधानसभा क्षेत्र जीति आस्तिबा प्रतिनिधि बा विधायक मानक नै विधानसभा गठित। आम विधानसभा भुवनेश्वर ठारे अछि। तापर कोन जानले सर्वनिम्न 74 आसन जीतिथिबा संख्यागरिष्ठ दल को राज्यपाल सरकार गठन करबा पय सुযোগ दियंती। कारण आमर 147 टा होची सर्वमोट सीट ताटरो अधारु एक अधिक जीतिथिबा दल को आम संख्यागरिष्ठ दल कहबा और सेही दल को राज्यपाल सरकार गठन करबार सुযোଗ दियंती। और सेही संख्यागरिष्ठ दलर नेता को राज्यपाल मुख्यमंत्री रूप नियुक्ति दियंती। सेही संख्यागरिष्ठ दलर नेता को केमिति बछा जाय ना सेही संख्यागरिष्ठ दलर जीतिथिबा विधायक माने निज भितर जन को नेता भाव में बाछंती। और सेही नेता को राज्यपाल मुख्यमंत्री भाव में नियुक्ति दियंती। तुमको पचरा जीव प्रश्न आसीबो मुख्यमंत्री को किए नियुक्ति दियंती। तुम उत्तर दबो मुख्यमंत्री को राज्यपाल ही नियुक्ति दियंती। आउ तापर कोन हुए ना मुख्यमंत्री को परामर्श क्रमे राज्यपाल अन्य मंत्री किए ना कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री उपमंत्री मान को नियुक्ति दियंती। तुमको जदि प्रश्न आछे कैबिनेट मंत्री को किए नियुक्ति दियंती तुम कौन कहबो ना मुख्यमंत्री को परामर्श क्रमे राज्यपाल नियुक्ति दियंती किंतु मुख्यमंत्री को परामर्श अनुसार। तापर हम कोन जानले ना मुख्यमंत्री कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री उपमंत्री समस्त को नहीं मंत्रिमंडल गठित। तुमको जदि प्रश्न आछिबो मंत्रिमंडल काउ काउ को नहीं गठित तुम कौन उत्तर दबो ना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कैबिनेट मंत्री राष्ट्रमंत्री समस्त को नहीं मंत्रिमंडल गठित। मंत्रिमंडल केते वर्ष पय चले मंत्रिमंडल साधारणतः 5 वर्ष पय चले। जने मंत्री अधीन एक किंबा एकाधिक विभाग थाए। राज्यर सर्वोच्च शासनकर्ता होउछन्ते राज्यपाल। राज्यपाल को किए नियुक्ति दैथांती राष्ट्रपति। राज्यर सर्वोच्च शासनकर्ता किए सब मन रखिथिबा राज्यपाल कारण राज्यपाल ही मुख्यमंत्री को नियुक्ति दियंती। राज्यपाल को किए नियुक्ति दियंती ना देशर राष्ट्रपति राज्यपाल को नियुक्ति दियंती। एही सब प्रश्न को तमे प्रश्न उत्तर को तमे नोट कर रखिथिबो। एइतिरो ही आदर्श विद्यालय प्रश्न आसुची बारंबार। तबे आशा आरंभ करिबा। आशा प्रथम केतोटी प्रश्न उत्तर दबा। एई जो प्रश्न उत्तर दबा से प्रश्न गुड़िकर उत्तर विभिन्न समय विभिन्न कथा हो पारे। जेमिति कि आम राज्यर राज्यपाल नाम कौन आमे मु ए जो दिन रेकर्डिंग करुछि मु सेही दिनर एई तथ्यटा को रखिछि। मु जून 2025 रे रेकर्डिंग करुछि बा पढौछि पाठटा को मु जून 2025 अनुसार यार उत्तर रखिछि। तमे एई भिडियोटी को देखला बेले होत होइतै पारे ए सब प्रश्नर उत्तर चेंज हो जाइथिबो। तेणु तमे सही समय रे तमर जे राज्यपाल थिबो तांका नाम लिखिबो। जदि निजे न जानि परतबो निजर बाप मांकर किंबा बड़ भाई बड़ भणी को किंबा शिक्षक को पचारि एक कथार प्रश्नर उत्तर बुझी परिबो। किंतु एई सब प्रश्नर उत्तर जानिबा निहाती आवश्यक। आम राज्यर वर्तमान राज्यपाल नाम कोन जून 2025 अनुसार वर्तमान राज्यपाल नाम होछि डॉक्टर काम्बमपट्टी हरिबाबू। जे कि आम प्रथम भाग रे आम किपरि हम शासन कर प्रथम भाग रे देखिथिले से तांका घर आंध्र प्रदेश। सेपरि आमर राज्यर वर्तमान मुख्यमंत्री नाम कौन आम राज्यर वर्तमान मुख्यमंत्री नाम श्री मोहन चरण माझी जहाँ घर केन्दुझर। आम राज्यर वर्तमान विद्यालय गणशिक्षा मंत्री नाम कौन आमर वर्तमान विद्यालय गणशिक्षा मंत्री नाम नित्यानंद गंड। बारंबार कहूँ ये प्रश्न उत्तर समय क्रमे चेंज हो पारे कारण राज्यपाल परिवर्तन होती मुख्यमंत्री भी परिवर्तन होती मंत्री मान परिवर्तन होती। आम राज्य सरकार 3टी अंग अच्छे। आम केवल आम राज्य सरकार न प्राय प्रत्येक राज्यर सरकार 3टी मुख्य अंग अच्छी। प्रथम अंग हूँ आईन गढ़ा संस्था आईन प्रथम गढ़ा तापर से आईन को कार्यकारी लगाया गोटे संस्था अच्छी। आउ जदि से आईन किसी भूल त्रुटि थाए ताको तर्जमा करबा पई भी गोटे संस्था अच्छी। से गोटे कौन कौन ना आम राज्यर शासन व्यवस्था को 3टी मुख्य अंग हूँ आईन गढ़ा
आईन को कार्यकारी करबा और आईन को तर्जमा करबा। आईन गढ़िबा पई हमर विधानसभा अछि। विधानसभा रे विधायक माने, विधानसभा रा मंत्री माने, मुख्यमंत्री ये सब मिसिकी तांको सहित राज्यपाल मिसिकी आईन टाको गढ़ंती। विधानसभा मुख्यतः विधानसभा रे उपस्थित विधायक माने आईन को गढ़िबार प्रक्रिया रे भाग नियंती और से प्रक्रिया शेष राज्यपाल से आईन को ऊपर मोहर मारती। तबे प्रश्न आसिबो तुम को आईन राज्य स्तर रे आईन गढ़िबा पई किए आईन गढ़ंती तुम कहि पारे विधानसभा और राज्यपाल। विधानसभा माने एतर किए थांती समस्त विधायक भितर जने मुख्यमंत्री भी थिबे, सेमिति किछि मंत्री भी थिबे। तो एमान को नै कि आमे आईन गढ़िबा। जो आईन ता गढ़ा हला ताको कार्य करिया पई मंत्री परिषद बा मंत्रिमंडल अछि और सचिव अछि। जेमिति सब माने कर गोटे शिक्षा को लेकिन गोटे आईन गढ़ा गला कि प्रत्येक दिन मध्याह्न भोजन रे अंडा दिया जिवो। एटा होछि एठी आईन गढ़ा गला विधानसभा रे, किंतु से आईन टाको केमिति कार्यकारी हबो से मंत्री परिषद रे जे शिक्षा मंत्री थिबे कि जे जोगाण मंत्री थिबे एमाने सब ताको तदारक करिवे, ताको देखिबे सेटा होछि कि नै। तांको सहायता करिया पई किछि सचिव थांती बा सेक्रेटरी तांको कहंती। एई सचिव माने के ना, एई सचिव माने थांती ओडिशा प्रशासनिक सभा बा ओएस ऑफिसर माने थांती, भारतीय प्रशासनिक सभा बा एएस ऑफिसर माने थांती। एमानकर बहुत मुख्य भूमिका रहे। एमाने को एथिपाई राज्य सरकार किंबा केंद्र सरकार तांको ट्रेनिंग देता आ एई सब चाकरी गुडा को ओएस आईएएस चाकरी बहुत प्रेस्टिजियस आ भलो चाकरी। जेमिति ओएस माने तहसीलदार वीडियो एमाने सब ओएस, सेमिति आईएएस के ना कलेक्टर्स एमाने सब आईएएस, डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट एमाने आईएएस। आशा करिबि तम माने बड़ हेले ओएस किंबा आईएएस परीक्षा दे सेतर कृतकार्य हबो। ये हे गेला आईन तैयारी करिबा, आईन को कार्यकारी करबा। बेले बेले आईन में भी किछि किछि त्रुटि थाए। से आईन रो त्रुटि को सुधार करिया पई हमर उच्च न्यायालय अछि। उच्च न्यायालय के बा हाई कोर्ट, हम उच्च न्यायालय कोठी अछि ना उच्च न्यायालय हमर राज्य रो कटक रे अछि। तो जदि किछि आईन आसी तादर किछि त्रुटि थाए तमे जदि ता विरुद्ध रे बा ताको परिवर्तन करिया पई उच्च न्यायालय कहबो, उच्च न्यायालय सरकार द्वारा ताको परिवर्तन भी कराई परिबे। तबे उच्च न्यायालय को बा हाई कोर्ट हमर कटक रे अछि। उच्च न्यायालय रे भी जो मन निष्पत्ति नंती जज कोंती से सब पई भी विभिन्न परीक्षा अछि। त माने बढ़ले परीक्षा देई उच्च न्यायालय रो बा हाई कोर्ट रो वकील किंबा जज भी परिबो। समिति सर्वोच्च न्यायालय बा सुप्रीम कोर्ट जोटा देशर सर्वोच्च न्यायालय को सुप्रीम कोर्ट को आजे जे दिल्ली रे अछि, नुआ दिल्ली अछि। जेमिति आमे देखितिले आम राज्य ओडिशा को समान न्याय और राजनीतिक अधिकार देबा पई 147 विधानसभा क्षेत्र विभक्त करा जायछि। सेमिति आम देश को मध्य केतोटी लोकसभा क्षेत्र विभक्त करा जायछि। केतोटी लोकसभा क्षेत्र आम देश को विभक्त करा जायछि ना 543 लोकसभा क्षेत्र विभक्त करा जायछि आम देश को। तो लोकसभा क्षेत्र रो प्रतिनिधि मान को आमे लोकसभा सदस्य बा सांसद कहंती। जेमिति आम राज्य रे भुवनेश्वर गोटे लोकसभा क्षेत्र, सेमिति संबलपुर गोटे लोकसभा क्षेत्र, सेमिति उत्तर प्रदेश रो वाराणसी भी गोटे लोकसभा क्षेत्र, सेमिति उत्तर प्रदेश रो रायबरेली भी गोटे लोकसभा क्षेत्र। एमिति मैं चारिटा उदाहरण देली। एमिति आम देश को 543 लोकसभा क्षेत्र विभक्त करा जायछि। ना एटा कोन पई करा जायछि ना समस्त भारतवासी को समान न्याय, समान राजनीतिक अधिकार देबा पई, समस्त सुविधा सुजोग समान भाव देबा पई एको विभिन्न छोट छोट लोकसभा क्षेत्र विभक्त करा जायछि। लोकसभा क्षेत्र प्रतिनिधि को आमे सांसद बा मेंबर्स ऑफ पार्लियामेंट बा एमपी कहि थाउ। तमने सुनितबो तमरो एमपी के, तम जदि तमरो एमपी के न जानिछ निज बापा मा बड़ भाई बहन कि शिक्षक को पचारि बुझिबो कि आम लोकसभा क्षेत्र प्रतिनिधि पचारिबो आम लोकसभा क्षेत्र नाम कोन, तापर आम लोकसभा क्षेत्र प्रतिनिधिंकर नाम कोन बा मेंबर ऑफ पार्लियामेंट बा एमपींकर नाम कोन। जेमिति भुवनेश्वर लोकसभा क्षेत्र प्रतिनिधि बा भुवनेश्वर लोकसभा क्षेत्र सांसदंकर नाम कोन ना अपराजिता षडंगी। संबलपुर लोकसभा क्षेत्र प्रतिनिधि बा सांसदंकर नाम कोन धर्मेंद्र प्रधान। धर्मेंद्र प्रधान श्री धर्मेंद्र प्रधान होचंती हमर शिक्षा मंत्री, केंद्र शिक्षा मंत्री। वाराणसी जे उत्तर प्रदेश लोकसभा क्षेत्र तार सांसद किए ना श्री नरेंद्र मोदी जी होचंती हमर प्रधानमंत्री। रायबरेली उत्तर प्रदेश समिति जो संसदीय क्षेत्र अच्छी लोकसभा क्षेत्र अच्छी तार
सांसद बा एमपी किए राहुल गांधी जे वर्तमान विरोधी दल नेता अछंती सेमिति तम लोकसभा क्षेत्र बा संसदीय क्षेत्र एमपी किए तमे पचारि बुझिबो आ मते तार उत्तर भी दबो जेमिति आमे देखिले राज्य सरकार को शासन करबा पई तीनोटी अंग अछि सेमिति केंद्र सरकार को शासन करबा पई मध्ये तीनोटी अंग अछि समस्त राज्य और केंद्र शासित अंचल समूह शासन पई जातीय स्तर रे आम देशर राजधानी नुआ दिल्ली ठारे केंद्र सरकार गठन करा दैछि आम देश राजधानी नुआ दिल्ली ठारे आमर संसद अछि बा पार्लियामेंट अछि जोठी केंद्र सरकार चले राज्य शासन बेली केंद्र शासन भी तीनोटी अंग अछि यथा आईन गढ़ा संस्था आईन को कार्यकारी करबा संस्था आईन को तर्जमा करबा संस्था आमे जेमिति एथिरे तृतीय भाग रे आमे भाग 3 आमे देखितले राज्य शासन को चलेबा पई राज्य शासन तीनोटी अंग अछि सेमिति केंद्र शासन को चलेबा पई केंद्र शासन तीनोटी अंग अछि आईन गढ़िबा अंग आईन को कार्यकारी करबा अंग एवं आईन को तर्जमा करबा अंग आईन को गढ़िबा पई हमर संसद अछि संसद रा कोठी ना दिल्ली रे अछि संसद रो तीनोटी अंग अछि तीनोटी भाग अछि लोकसभा राज्यसभा और राष्ट्रपति एटा बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन एटा बहुत थर पचरा जाए सब मन रखिथिबो आम संसद को केतटी भाग व्यक्त करा जायछि तम उत्तर दबो आम संसद को तीनोटी भाग व्यक्त करा जायछि लोकसभा राज्यसभा और राष्ट्रपति आम तो लोकसभा विषय पढ़ुथिले कि लोकसभा कौन ना प्रत्येक लोकसभा क्षेत्र बा संसदीय क्षेत्र रु जेतिकी आस्तबा लोक मान को नेकी लोकसभा गठित आम लोकसभा रे केतटी आसन अछि सेटा हमें देखिबा आम देशर आईन किपरि गढ़ा जाए आम देश रे किपरि आईन गढ़ा जाए एवं कार्यकारी होता है आम देश रे आईन गढ़िबा पई पार्लियामेंट बा संसद अछि एथिरे दुईटी सभा अछि गोटे लोकसभा अन्यटी राज्यसभा राष्ट्रपति मध्य पार्लियामेंट रा एक अंश जोटा हम देखिले संसद रे दुईटी सभा अछि लोकसभा एवं राज्यसभा और राष्ट्रपति मध्य संसद रा एक अंश आस लोकसभा राज्यसभा और राष्ट्रपति विषय किछि जानिबा लोकसभा सभ्य माने सीधा सड़क लोक द्वारा निर्वाचित होती जो लोकसभा सदस्य मान आम 18 वर्ष रु अधिक नागरिक माने प्रत्यक्ष भाव भोट दे बाछि थांती जेमिति तम लोकसभा क्षेत्र बा संसदीय क्षेत्र रे जे भी विभिन्न राजनीतिक दल रु एमपी बा मेंबर ऑफ पार्लियामेंट बा सांसद पई प्रतियोगिता हुए बा तंका भितर निर्वाचन हुए आ तंका भितर जणे जीती टी लोकसभा को आसंती सेमिति 543 टी आसन रे हमर निर्वाचन हुए लोकसभा पई 543 टी आसन रु 543 जन सांसद जीतिकी लोकसभा को आसंती किंतु राज्यसभा सदस्य मानकु आमे सीधा सड़क भोट देकी जिते न थांती बा बाछि न थांती समान सदस्य माने राज्यसभा सदस्य माने परोक्ष भावे राज्य मानक विधानसभा सभ्य मानक द्वारा निर्वाचित होती या माने कोन ना राज्यसभा जो सदस्य माने रहले सेमानकु लोक माने माने सीधा सड़क भोट देकी बाछंती नहीं लोक माने प्रथमे राज्यर विधायक मानक बाछंती आ राज्यर विधायक माने मिसिकी बाछंती राज्यसभा सदस्य मानक सेति पई राज्यसभा सदस्य मानक परोक्ष भाव निर्वाचित परोक्ष माने सीधा सड़क नुहे प्रत्यक्ष माने सीधा सड़क आमे जाको सीधा सड़क भोट देकी जितांती जेमिति आम विधायक आम सरपंच आम लोकसभा सांसद एमानकु आमे सीधा सड़क भोट दियंती तांको क्वाजे प्रत्यक्ष भाव निर्वाचित होइतांती सेमाने किंतु राज्यसभा जो सदस्य माने सेमाने आमे जो विधायक मानकु जिते थांती सेमाने तांको भोट देकी बाछि थांती सेति पई सेमानकु क्वाजे राज्यसभा सदस्य माने परोक्ष भाव निर्वाचित होइतांती आउ राज्यसभा सदस्य को राष्ट्रपति निजे मनोनयन करिथांती राष्ट्रपति बाछि थांती ये राज्यसभा सदस्य हेइ परिबे परोक्ष भाव राज्यर विधायक मानक द्वारा राज्यसभा सदस्य माने निर्वाचित होंती केतेक राज्यसभा सदस्य को राष्ट्रपति निजे मनोनीत करिथांती लोकसभा रे मोट 545 टी आसन अछि 545 रु आम 543 टी आसन रे निर्वाचन हुए आ दुईटी आसन आंग्लो इंडियन को पई सेटा संरक्षित ही रखा जायछि नाले से दुई जन आंग्लो इंडियन बा जो ब्रिटिश इंडियन मानक भितर दुई जन को राष्ट्रपति मनोनयन करंती बा बाछंती किंतु 545 रु 543 टी सभ्य लोकसभा सभ्य को
ଆମେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ଭୋଟ ଦେଇକି ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। 2020 ମସିହା ଠାରୁ ଏଇ ଯୋଉ ଦୁଇ ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ମନୋନୀତ କରୁଥିଲେ ତାହା ଏବେ ବନ୍ଦ ଅଛି। କେନ୍ଦ୍ରରେ ସରକାର କେମିତି ଗଠନ କରାଯାଏ ନା କେନ୍ଦ୍ରରେ ଆମେ ଦେଖିଲେ 543ଟି ଲୋକସଭା ଆସନ ଅଛି। ତେବେ 543ଟି ଲୋକସଭା ଆସନରୁ ଯେଉଁ ରାଜନୈତିକ ଦଳ ଅଧାଠାରୁ ସର୍ବନିମ୍ନ ଅଧାଠାରୁ ଏକ ଅଧିକ ଯିଏ ଜିତିଯିବ ତାକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ସରକାର ଗଠନ କରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେବେ। 543 ରୁ ଅଧା କରିକି ଏକ ବଢେଇଲେ ସେ ହେଉଛି 272। ତା ମାନେ ଯେଉଁ ରାଜନୈତିକ ଦଳ 272ଟି ଲୋକସଭା ଆସନ ଜିତିବ କିମ୍ବା 272 ଲୋକସଭା ଆସନର ସମର୍ଥନ ପାଇଥିବ, ଗୋଟେ ଦଳ ନହେଲେ ଯଦି ଆଉ 2-3 ଦଳ ମିଶିକି ବି ଯଦି ତାଙ୍କର 272ଟି ଆସନ ହେଇଯାଉଛି, ସେଇ ଦଳ ମାନଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ସେଇ ଦଳ କିମ୍ବା ସେଇ ଦଳ ମାନଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ସରକାର ଗଠନ କରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେବେ। ଏ କଥାଟା ବୁଝିଗଲା। ଆମର 543 ଏଇ ଲୋକସଭା ଆସନ ନିର୍ବାଚନ ହୁଏ। ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ତୁମକୁ ପଚରାଯିବ ଲୋକସଭାର କେତେଟି ଆସନ ଅଛି? ତାର ଉତ୍ତର କଣ ନା ଲୋକସଭାର 545ଟି ଆସନ ଅଛି। ତାପରେ ପଚରାଯିବ 545ଟି ଆସନ ଭିତରୁ କେତୋଟି ପାଇଁ ସିଧାସଳଖ ନିର୍ବାଚନ ହୁଏ? ତମେ କହିବ 543ଟି ଆସନ ପାଇଁ ସିଧାସଳଖ ନିର୍ବାଚନ ହୁଏ, ଆଉ 2ଟିକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ କମ୍ୟୁନିଟିରୁ ବା ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ମନୋନୀତ କରନ୍ତି। ତେବେ ଲୋକସଭାରେ ସରକାର କରିବା ପାଇଁ ସର୍ବନିମ୍ନ କେତୋଟି ଆସନ ବା ଲୋକସଭା କ୍ଷେତ୍ରକୁ ଜିତିଥିବା ଦରକାର ଗୋଟେ ଦଳ ନା ଅଧାରୁ ଏକ ଅଧିକ ହେଲେ ସର୍ବନିମ୍ନ ମାନେ ଅତି କମରେ ସେତିକି ହେବା ଦରକାର। ଯଦି ଗୋଟେ ଦଳ ଅତି କମରେ 272ଟି ଆସନ ଜିତିଛି ତାହେଲେ ତାଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ସରକାର ଗଠନ କରିବାର ସୁଯୋଗ ଦିଅନ୍ତି। ଯେଉଁ ଦଳ ସରକାର ଗଠନ କରେ ସେ କଣ କରିବ ନା ସେଇ ଦଳ ନିଜ ଭିତରେ ଯେତିକି ମାନେ ସାଂସଦ ବା ଏମ୍ପି ବା ମେମ୍ବର ଅଫ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଯେତିକି ଆସିଥିବେ, ଲୋକସଭା କ୍ଷେତ୍ରରୁ ଯେତିକି ତାଙ୍କର ଲୋକସଭା ସଦସ୍ୟ ଯେତିକି ଆସିଥିବେ ତାଙ୍କ ଭିତରୁ ସେମାନେ ଜଣକୁ ନେତା ବାଛିବେ। ସପୋଜ ଗୋଟେ ଦଳ 272ଟି ଆସନ ଜିତିଛି, 272ଟି ଲୋକସଭା କ୍ଷେତ୍ରରୁ ଗୋଟେ ଦଳ ରାଜନୈତିକ ଦଳ ଯେତିକି ଆସିଛି, ସେଇ ଦଳ ନିଜର 272 ଜଣ ସଦସ୍ୟଙ୍କ ଭିତରୁ ଜଣକୁ ନେତା ବୋଲି ମାନିବେ, ଆଉ ସେଇ ନେତାଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଭାବରେ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ବୁଝିଲା? ତେବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀକୁ କିଏ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି? ତାର ଉତ୍ତର ହେଉଛି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କେଉଁ ଦଳର ନା ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ଦଳର ନେତାଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିବା। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପରାମର୍ଶ କ୍ରମେ ରାଷ୍ଟ୍ରପତି କଣ କରନ୍ତି ନା ଅନ୍ୟ କ୍ୟାବିନେଟ ମନ୍ତ୍ରୀ, ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀ, ଉପମନ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପରାମର୍ଶ ଅନୁସାରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିବେ କି ଏମାନଙ୍କୁ କ୍ୟାବିନେଟ ମନ୍ତ୍ରୀ କରାଯାଉ, ଏମାନଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀ କରାଯାଉ, ଏମାନଙ୍କୁ ଉପମନ୍ତ୍ରୀ କରାଯାଉ, ଆଉ ରାଷ୍ଟ୍ରପତି ସେଇ ମନ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦେବେ। ତେବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ, ଗୃହମନ୍ତ୍ରୀ, ଅନ୍ୟ କ୍ୟାବିନେଟ ମନ୍ତ୍ରୀ, ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଏମାନଙ୍କୁ ନେଇକି ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ଗଠିତ ହୁଏ, ଆଉ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳର କାର୍ଯ୍ୟକାଳ ସାଧାରଣତଃ 5 ବର୍ଷ ପାଇଁ ଥାଏ। ତେବେ ତୁମକୁ ଯଦି ପଚରାଯାଏ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ କାହାକୁ ନେଇ ଗଠିତ, ତମମାନେ କହିପାରିବ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ, ଗୃହମନ୍ତ୍ରୀ, କ୍ୟାବିନେଟ ମନ୍ତ୍ରୀ, ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ନେଇ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ଗଠିତ। ପ୍ରତ୍ୟେକ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ବିଭାଗ ଦିଆଯାଇଥାଏ, ଯେମିତିକି ଶିକ୍ଷା ପାଇଁ ଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଭାଗ ପାଇଁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ, ଏବେକାର ଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ହେଉଛନ୍ତି ଆମର ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନ। ଏମିତି ବି ଥାଏ ଜଣେ ଜଣେ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଅଧୀନରେ 1ରୁ ଅଧିକ ବିଭାଗ ମଧ୍ୟ ଥାଏ। ଏମିତି ନୁହେଁ କି ଜଣେ ମନ୍ତ୍ରୀ କେବଳ ଗୋଟେ ବିଭାଗ ଦେଖିବ, ଜଣେ ମନ୍ତ୍ରୀ ଏକାଧିକ ବିଭାଗ ବି ରଖିପାରିବେ, ନିଜ ପାଖରେ ଏକାଧିକ ବିଭାଗ ବି ରଖିପାରିବେ। ଏବେ ଆମେ ଜାଣିବା ଲୋକସଭା ଆଉ ରାଜ୍ୟସଭା ଭିତରେ ପାର୍ଥକ୍ୟ କଣ। ଏଇଟା ହଉଛି ବାରମ୍ବାର ଆଦର୍ଶ ପରୀକ୍ଷାରେ ଆସେ, ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ଏଇଟା ମନେ ରଖିଥିବ। ପଚାରିଯିବ କେଉଁଠି ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା? ରାଜ୍ୟସଭା ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା। ଲୋକସଭା କଣ? ଲୋକସଭା ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା ନୁହେଁ, ୟାର କାର୍ଯ୍ୟକାଳ 5 ବର୍ଷ, ପ୍ରତି 5 ବର୍ଷର ଥରେ ଭାଙ୍ଗିଯାଏ ଲୋକସଭା। କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟସଭା ସ୍ଥାୟୀ, ରାଜ୍ୟସଭା ସବୁବେଳେ ଚାଲିଥାଏ। ରାଜ୍ୟସଭା ଦିଲ୍ଲୀ ଠାରେ ଅଛି। ଯେହେତୁ ଆମର ସଂସଦ ବା ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଦିଲ୍ଲୀରେ ଅଛି, ଦିଲ୍ଲୀର ରାଜ୍ୟସଭା ବି ଅଛି, ଲୋକସଭା ବି ଅଛି। ଲୋକସଭା ମଧ୍ୟ ଦିଲ୍ଲୀରେ ଅଛି। ଏହି ସଭାର ସଭ୍ୟମାନେ ବିଧାନସଭାର ସଭ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ବାଚିତ ହୁଅନ୍ତି। ଆମେ ଏହା ପୂର୍ବରୁ ପଢିଥିଲେ ରାଜ୍ୟସଭାର ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ କେଉଁମାନେ ନିର୍ବାଚିତ କରାଇଥାନ୍ତି ବା ବାଛିଥାନ୍ତି ନା ବିଧାନସଭାର ସଭ୍ୟମାନେ, ବିଧାନସଭାର ବିଧାୟକ ମାନେ ରାଜ୍ୟସଭା ସଭ୍ୟଙ୍କୁ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି ବା ବାଛିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଲୋକସଭାର ସଭ୍ୟମାନଙ୍କୁ ବା ଲୋକସଭାର ସାଂସଦ ମାନଙ୍କୁ 18 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ନାଗରିକ ମାନେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବେ ଭୋଟ ଦେଇ ନିର୍ବାଚିତ କରାଇଥାନ୍ତି।
राज्यसभार सभापति किए उपराष्ट्रपति होचंती राज्यसभार स्थायी सभापति एटा मन रखिथिबो ए प्रश्न আছে उपराष्ट्रपति राज्यसभार स्थायी सभापति सेमिति बाचस्पति लोकसभार स्थायी सभापति बाचस्पति किए एबे अछंती ओम बिरला बाचस्पति कर काम कोन ना बाचस्पति समस्त संसदर समस्त सभ्य मानकू शपथ पाठ करती आउ केमिति संसद सुरखुर चली परिबो से कथा से बाचस्पति ही बुझंती बाचस्पति को लोकसभार सभापति कहा जाए राज्यसभार सभापति किए ना उपराष्ट्रपति को राज्यसभार सभापति कहा जाए राज्यसभार मोट सभ्य संख्या होची 250 भितर 12 जन को राष्ट्रपति मनोनीत करती आउ 238 जन को विधानसभार विधायक माने निर्वाचित कराई थांती बा भोट देकी जितै थांती 250 रो 12 जन को राष्ट्रपति मनोनीत करती आउ 238 जन को विधानसभार विधायक माने निर्वाचित कराई थांती सेमिति आमे जानिचंती लोकसभार सभ्य संख्या केते ना 545 तांका भितरु आंग्लो इंडियन संप्रदायर केही नथिले राष्ट्रपति 2 जन को मनोनीत करथांती बाकी 543 को लोक माने भोट देई सीधा सड़क जितै थांती बा बाची थांती एटी प्रत्येक सभ्यंकर 6 वर्ष पई रहंती राज्यसभा रे किंतु लोकसभा रे आमे जो मानक बाछंती से 5 वर्ष पई रहंती प्रति 2 वर्ष रे 1/3 3 भागरु 1 भाग सभ्य अवसर नियंती आ तांका जगह रे नवा सभ्य आसंती केमिति आसंती समिति जेमिति विधायक माने भोट देकी आणंतु किंबा राष्ट्रपति द्वारा मनोनीत होई आसंतु प्रति 6 वर्ष रे 1/3 3 भागरु भागे अवसर नबे तांका जगह रे नवा सदस्य आसी लोक संख्या अनुपात सभ्य संख्या स्थिर हुए एबे 250 टी सभ्य संख्या हमर अछि यदि लोक संख्या अधिक बढ़िबो आ सरकार को लागिला कि ए संख्या अधिक बढ़िबा दरकार से अनुसार संख्या भी आगु बढ़ी पारे लोकसभा भी सेमिति लोकसभा हमें 545 टी आसन अच्छी आगु बढ़ी भी पारे यदि लोक संख्या अधिक बढ़िला और केंद्र सरकार को लागिला ना यार सीट बा आसन संख्या बढ़िबा दरकार तन बढ़ी पारे एटा गोटे इंपोर्टेंट पॉइंट ओडिसा रे सभ्य संख्या ओडिसा रे केते जण राज्यसभा सदस्य अछंती राज्यसभा को केते जण जाई थांती ना ओडिसा रु प्रत्येक समय राज्यसभा को 10 टी सदस्य जाई थांती समिति ओडिसा रु लोकसभा को 21 टी सदस्य जाई थांती तामाने ओडिसा को लोकसभा क्षेत्र 21 टी लोकसभा क्षेत्र रे विभक्त करा जायछि आ प्रति 5 वर्ष थरे 21 जन लोकसभा सदस्य बा सांसद जितिकी लोकसभा को जाई थांती समिति राज्यसभा को ओडिसा रो 10 जन सदस्य जाई थांती आम देशर राष्ट्रपति नाम कौन आम जानी आम देशर एवं राष्ट्रपति नाम श्रीमती द्रौपदी मुर्मू से ओडिशार मयूरभंज तुम जो समय वीडियो देखुव से समय राष्ट्रपति किए थे पचारे बुझी नब कारण राष्ट्रपति प्रति 5 वर्ष थे परिवर्तन होती एवं आम देखा राष्ट्रपति प्रथम निर्वाचित केमिति होती काम कौन ये सब विषय आम पढ़ा लोकसभा राज्यसभा और राज्य विधानसभा सभ्य मान द्वारा परोक्ष भाव निर्वाचित होती एबे जानि पड़लो राष्ट्रपति केमिति निर्वाचित होती ना राष्ट्रपति को कौ मान भोट देबे राष्ट्रपति को कौ मान भोट दे बाछिबे ना लोकसभा सदस्य राज्यसभा सदस्य और प्रत्येक राज्य विधानसभा सदस्य माने आमे डायरेक्टली बा आमे सीधा सड़क राष्ट्रपति को बाछंती नाही आमे बाछिथिबा लोकसभा सदस्य राज्यसभा सदस्य और विधानसभा विधायक मान द्वारा राष्ट्रपति परोक्ष भाव निर्वाचित होती से होचंती देशर सर्वोच्च शासनकर्ता सबठारु बड़ शासनकर्ता सी समस्त ऊपर सी से परोक्ष भाव निर्वाचित होती राष्ट्रपति कार्यकाल भी 5 वर्ष प्रति 5 वर्ष थर आम राष्ट्रपति परिवर्तन होता है नवा राष्ट्रपति आसंती राष्ट्रपति प्रधानमंत्री मंत्री परिषद परामर्श क्रम सब काम करिथांते राष्ट्रपति कौन निष्पत्ति नवा पूर्व से मंत्रिमंडल प्रधानमंत्री एमानक सहित कथा ही काम करिथांते प्रधानमंत्री राज्यपाल प्रधान विचारपति प्रभृति को राष्ट्रपति ही नियुक्ति दियंती आम जमी पढ़ी प्रधानमंत्री को राज्यपाल मान प्रधान विचारपति जे सुप्रीम कोर्ट बा आमर सर्वोच्च न्यायालय मुख्य विचारपति जे तांको किए नियुक्ति दियंती ना राष्ट्रपति नियुक्ति दियंती जरूरकालीन परिस्थिति राज्य मानकर कार्यभार ग्रहण करती बेले बेले कौन हुए राज्य मानकर राज्य जो सरकार जदि ठीक भाव में चल न पारे ताहले केंद्र सरकार से राज्य उपरे जरूरकालीन परिस्थिति राष्ट्रपति शासन जारी करती राष्ट्रपति शासन माने राष्ट्रपति से राज्यर शासन भार नियंती जदि राष्ट्रपति अनुपस्थित थांती अनुपस्थित उपराष्ट्रपति राष्ट्रपति समस्त कार्यभार ग्रहण करती
ଆଉ ହଉଛନ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରପତି ଆମର ସବୁ ସୈନ୍ୟବାହିନୀର ସ୍ଥଳ ବାହିନୀ, ଆକାଶ ବାହିନୀ, ନୌବାହିନୀର ମୁଖ୍ୟ। ସେ ହିଁ ଏ ସମସ୍ତ ବାହିନୀର ମୁଖ୍ୟ ହଉଛନ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରପତି। ଦେଶର ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ଠିକ ଚାଲିଛି କି ନାହିଁ ତାକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଉଚ୍ଚତମ ନ୍ୟାୟାଳୟ ବା ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ରହିଛି। ଏହା ଦିଲ୍ଲୀଠାରେ ଅବସ୍ଥିତ। ଦିଲ୍ଲୀଠାରେ ଆମର ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଅଛି। ଇଏ କଣ କରିବ? ଇଏ ଦେଶର ଆଇନ ବା ଦେଶର ଶାସନ ଠିକ ଚାଲିଛି ନାହିଁ କି ନାହିଁ ତାହା ତର୍ଜମା କରେ, ଲକ୍ଷ୍ୟ କରେ। ଭାରତର ସମ୍ବିଧାନ ଏହାକୁ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରେ। ଭାରତର ଶାସନ ସମ୍ପର୍କୀୟ ବିଭିନ୍ନ ନୀତି ନିୟମ ସମ୍ବିଧାନରେ ଲେଖା ଅଛି। ଭାରତର ଯାହା ବି ନିୟମ ଆସିବ, ଭାରତରେ ଯାହା ବି ନିୟମ ଅଛି, ସେସବୁ ଜିନିଷ ଗୋଟେ ପୁସ୍ତକରେ ଅଛି। ସେ ପୁସ୍ତକକୁ ଆମେ କୁହନ୍ତି ସମ୍ବିଧାନ। ସମ୍ବିଧାନ ହେଉଛି ଦେଶର ସର୍ବୋଚ୍ଚ ଆଇନ ନୀତି ପୁସ୍ତକ, ଯେଉଁଥିରେ ଦେଶକୁ ଚଳାଇବା ପାଇଁ ନିୟମ, ନୀତି, ନାଗରିକ ସରକାରଙ୍କ ଅଧିକାର ଓ କର୍ତ୍ତବ୍ୟ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଇଛି। ଯେମିତି ଆମେ ଜଣେ ନାଗରିକ ହିସାବରେ ଆମର ଅଧିକାର କ'ଣ ଅଛି, ଆମେ ଗୋଟେ ନାଗରିକ ହିସାବରେ ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ କ'ଣ ଅଛି, ସରକାରର କ'ଣ ଅଧିକାର ଅଛି, ସରକାରର କ'ଣ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି, ଆମକୁ କେଉଁ କେଉଁ ନିୟମ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ, ଆମେ କ'ଣ କ'ଣ ନିୟମ ମାନିବାକୁ ବାଧ୍ୟ, ଆମର କ'ଣ କ'ଣ ଅଧିକାର ଅଛି, ସେସବୁ ସମସ୍ତ କଥା ଆମର ସମ୍ବିଧାନରେ ଲେଖାଯାଇଛି। ତାକୁ ଇଂଲିଶରେ ଆମେ କୁହନ୍ତି କନଷ୍ଟିଚ୍ୟୁସନ କୁହନ୍ତି। ସମ୍ବିଧାନକୁ ଆମର ସମ୍ବିଧାନ ଯେତେବେଳେ ଲେଖାଗଲା, କିଏ ଲେଖିଥିଲେ ନା ଡକ୍ଟର ଭୀମରାଓ ଆମ୍ବେଦକର ବା ବିଆର ଆମ୍ବେଦକର ତାର ମୁଖ୍ୟ ଶିଳ୍ପୀ ଥିଲେ। କନଷ୍ଟିଚ୍ୟୁସନ ବା ସମ୍ବିଧାନର ମୁଖ୍ୟ ଶିଳ୍ପୀ ଥିଲେ ବିଆର ଆମ୍ବେଦକର। ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହଯୋଗରେ ବିଆର ଆମ୍ବେଦକର ଭାରତର ସମ୍ବିଧାନକୁ ଲେଖିଥିଲେ। 26 ଜାନୁଆରୀ 1950 ବା ଯୋଉ ଦିନକୁ ଆମେ 26 ଜାନୁଆରୀକୁ ଗଣତନ୍ତ୍ର ଦିବସ କୁହନ୍ତି, 26 ଜାନୁଆରୀ 1950 ଦିନ ଠାରୁ ସେ ସମ୍ବିଧାନ ଲାଗୁ ହୋଇଥିଲା। ଏବେ ଆମେ ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପାଠ ପଢିବା, କେନ୍ଦ୍ର ସରକାର, ରାଜ୍ୟ ସରକାର ଓ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ମଧ୍ୟରେ ଥିବା ସମ୍ପର୍କ, ତାଙ୍କ ଭିତରେ ସମ୍ପର୍କ କ'ଣ? କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଦେଶ ପାଇଁ ଉନ୍ନତିମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ଦେଶ ପାଇଁ, ଦେଶର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ, ଦେଶର ଅର୍ଥନୈତିକ ଅଭିବୃଦ୍ଧି ପାଇଁ, ଦେଶର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟା, ଦେଶର ଶିକ୍ଷା ସମସ୍ୟା, ଏସବୁ ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର କାମ କରନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ସରକାର ରାଜ୍ୟ ସରକାରକୁ ବିଭିନ୍ନ ଉନ୍ନତିମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଅର୍ଥ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ସରକାର ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟକୁ ବଜେଟ ଅଧିବେଶନରେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ବଜେଟ ଅଧିବେଶନ ହୁଏ। ସେହି ସମୟରେ କିଛି ମାନେ କେତେ ଅର୍ଥ ଦରକାର ରାଜ୍ୟକୁ ସେ ସ୍ଥିର କରି ସେ ଅନୁସାରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ରାଜ୍ୟ ସରକାରକୁ ଦିଅନ୍ତି। ରାଜ୍ୟ ସରକାର ମାନେ ଦେଇଥିବା ଯୋଜନା ଗୁଡ଼ିକୁ ନେଇ ସମଗ୍ର ଦେଶ ପାଇଁ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥାନ୍ତି। ତ କେନ୍ଦ୍ର ସରକାର କ'ଣ କରେ ନା ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ସରକାର ମାନେ ଦେଇଥିବା ଯୋଜନା ତାଙ୍କ ରାଜ୍ୟ ପାଇଁ କ'ଣ ଦରକାର ଏସବୁକୁ ନେଇକି ସେମାନେ ତର୍ଜମା କରି ଯୋଉ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ଯୋଉଟା ଠିକ ହେବ ତାହା କେନ୍ଦ୍ର ସରକାର ମାନେ କିଏ ନା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ, ଗୃହମନ୍ତ୍ରୀ, କ୍ୟାବିନେଟ ମନ୍ତ୍ରୀ, ଅନ୍ୟ ସମସ୍ତ ସଦସ୍ୟ ମାନେ ସବୁ ମିଶିକି ତାହା ଚୂଡ଼ାନ୍ତ କରିଥାନ୍ତି। ସେମିତି ରାଜ୍ୟ ସରକାର ନିଜ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ଉନ୍ନତିମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ରାଜ୍ୟରେ କ'ଣ ଶିକ୍ଷା ର ଉନ୍ନତି କରିହେବ, ରାଜ୍ୟରେ କ'ଣ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥାର ଉନ୍ନତି କରିହେବ, ରାଜ୍ୟରେ କୃଷକମାନଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ କରିହେବ, ସେ କଥା ରାଜ୍ୟ ସରକାର ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତି। ରାଜ୍ୟ ସରକାର ନିଜ ରାଜ୍ୟର ଉନ୍ନତି ପାଇଁ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରି କେନ୍ଦ୍ର ସରକାରକୁ ଦିଅନ୍ତି। ରାଜ୍ୟ ସରକାର ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଦେଇଥିବା ଯୋଜନା ଅନୁସାରେ ଅନୁଦାନ କରିଥାନ୍ତି। ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ବା ସହରାଞ୍ଚଳ ପାଇଁ ଉନ୍ନତିମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି ଓ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥାନ୍ତି। ତ ରାଜ୍ୟ ସରକାର ମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ନା ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ମାନଙ୍କ ଠାରୁ କ'ଣ କ'ଣ ଯୋଜନା ଦରକାର ପ୍ରତ୍ୟେକ ଜିଲ୍ଲା ପାଇଁ, ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ଲକ ପାଇଁ, ପ୍ରତ୍ୟେକ ପଞ୍ଚାୟତ ପାଇଁ ସେମାନେ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଠାରୁ ବୁଝି ସେ ଅନୁସାରେ ତାଙ୍କୁ ଅର୍ଥ ଦେଇଥାନ୍ତି। ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଜରିଆରେ ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ କାମଧନ୍ଦା ଯୋଗାଇ ଦିଆଯାଇଥାଏ, ଯଥା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଗ୍ରାମ ସଡ଼କ ଯୋଜନା, ରାଜୀବ ଗାନ୍ଧୀ ପାନୀୟ ଜଳ ଯୋଗାଣ ଯୋଜନା, ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ଜାତୀୟ ଗ୍ରାମ୍ୟ ନିଶ୍ଚିତ କର୍ମନିଯୁକ୍ତି ଯୋଜନା ବା ଏମନରେଗା। ତ ଆମର ଯୋଉ ବିଭିନ୍ନ ସବୁ ଆମର ଯୋଜନା ଅଛି, ସେଇ ଯୋଜନା ଗୁଡାକ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଦ୍ୱାରା ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚା ଯାଇଥାଏ। ଯେମିତି ପ୍ରତ୍ୟେକ ଗାଁକୁ ସଡ଼କ ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଗ୍ରାମ୍ୟ ସଡ଼କ ଯୋଜନା, ସେମିତି ରାଜୀବ ଗାନ୍ଧୀ ପାନୀୟ ଜଳ ଯୋଗାଣ ଯୋଜନା, ସେମିତି ଆମର ପବ୍ଲିକ ଡିଷ୍ଟ୍ରିବ୍ୟୁସନ ସିଷ୍ଟମ ଅଛି ଯୋଉଠି ଆମ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ଆମର ଅତ୍ୟାବଶ୍ୟକ ସାମଗ୍ରୀ ଯେମିତି ଚାଉଳ, ଗହମ ଇତ୍ୟାଦି ଜିନିଷ ଦିଆଯାଏ। ତ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ଗୁଡାକ ଏଟା ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ହିଁ କରେ, କିନ୍ତୁ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପରାମର୍ଶ ନେଇ ଏଇ ସବୁ କାମ ଗୁଡିକ ବା ଯୋଜନା ଗୁଡିକୁ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚାଇଥାଏ। ଆମ ଦେଶର ଶାସନ ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ। ଲୋକମାନେ ଭୋଟ ଦେଇ ବିଧାନସଭା, ଲୋକସଭା, ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ, ପଞ୍ଚାୟତ ସମିତି, ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ପ୍ରତିନିଧି ମାନେ ବାଛନ୍ତି। ତମାନେ ଦେଖିଥିବ
आमे आमे लोकसभा आमे जानले आमे आम लोकसभा सदस्य को भी बाछंती, विधानसभा सदस्य को भी बाछंती, ग्राम पंचायत सरपंच के हब से भी बाछंती, जिला परिषद मान को बाछंती, पंचायत समिति रे तुम ब्लॉक रे बा पंचायत समिति रे किए सभापति हब ताको भी बाछंती। तो एमान आमे एटा आम मानक अधिकार, आमे माने सीधा सड़क भोट देई आम सरकार आमको किए शासन करबा आमे बाछंती। एमानक द्वारा ही आमर शासन व्यवस्था परिचालित हुए। यही माने ही लोक मानकर भल मंद बुझंती और उन्नति करबा पई व्यवस्था करंती। तेणु आम देशर शासन को लोक मानक द्वारा शासन बा गणतंत्र कहा जाए। आम देशर शासन को गणतंत्र शासन कौन पई कहा जाए? गण माने लोक, तंत्र माने शासन, लोक मानक द्वारा शासन। कहीं आम शासन को लोक मानक द्वारा शासन कहा जाए ना, लोक माने सीधा सड़क लोक प्रतिनिधि मान को जे जो माने शासन करेंगे, जो माने योजना करेंगे, जो माने आईन करेंगे, से माने को लोक माने सीधा सड़क बाछंती। के निज मन इच्छा अच्छे कि ऊपर बस जाई कहने कि मु तुमको शासन करी, सेमिति हुएनी। आमे आमको किए शासन करबा, आमे जेतु निजे बाछंती, सेति पई आम देश को गणतंत्र बा लोक मानक द्वारा शासन व्यवस्था कहा जाए। गणतंत्र हेउची एक शासन व्यवस्था जोंथिरे समस्त अंश ग्रहण करिवार सुजोग पाइथांती। अब्राहम लिंकन अमेरिकार पूर्वतन राष्ट्रपति होउचंती अब्राहम लिंकन। अब्राहम लिंकन कहिथिले गणतंत्र हेउची लोकमानकर, लोकमानक द्वारा, लोकमानक पाई। केते सुंदर कथाटा, गणतंत्र होउची लोकमानकर, तममानकर ही आममानकर ही गणतंत्र, आ आममानक द्वारा ही गणतंत्र, आ जहा भी हबा आममानक पाई ही हबो। सेति पई होउची अब्राहम लिंकन कहिथिले गणतंत्र होउची लोकमानकर, लोकमानक द्वारा, लोकमानक पाई। अब्राहम लिंकन के अब्राहम लिंकन होउचंती आउ गोटे गणतांत्रिक राष्ट्र होउची अमेरिका, अमेरिकार पूर्वतन राष्ट्रपति। आम देश भारत रे 29 राज्य और 7 केन्द्रशासित अंचल को नहीं गठित होइछि। प्रति राज्यर शासन व्यवस्था से राज्यर लोक प्रतिनिधि मान द्वारा होता है। जमी देखले प्रति राज्य रे विधायक माने जीतिकी विधानसभा को जाती, से विधायक माने निज मान मध्य जन को मुख्यमंत्री भाव में बाछंती, आउ संख्यागरिष्ठ दलर अन्य माने माने किछि विधायक माने को मंत्री भाव में नियुक्ति दिया जाता है। तो प्रति राज्यर शासन व्यवस्था से राज्यर लोक प्रतिनिधि मान द्वारा होता है। एतद व्यतीत सब राज्य और केन्द्रशासित अंचल को नियंत्रण रखा केंद्र सरकार गढ़ा जाइछि। केंद्र सरकार राज्य मान द्वारा निर्वाचित सदस्य मान को नहीं गढ़ा जाइछि। केंद्र सरकार जो गढ़ा जाइछि सेतरे केंद्र सरकार आम कौन देखले किए अछंती ना, लोकसभा अच्छी, राज्यसभा अच्छी। यही लोकसभा राज्यसभा सदस्य माने प्रत्येक राज्य और केन्द्रशासित अंचल आसता। कौन से राज्य केंद्र सरकार और आम देश ठारू अलग हो पारिबा नाही। कौन से राज्य अलग है शासन कर पारिबा नाही। जदियो तांकर राज्यर शासन राज्यर निर्वाचित लोक प्रतिनिधि मान द्वारा होता है, किंतु ताहा केंद्र सरकारंकर नजर रे ही होता है। केंद्र सरकार ही देखंती कौ नियम लागू करिहब, देश रे कौ नियम लागू करिहबनी, ए सब केंद्र सरकार मध्य देखिथांती। आम संविधान अनुसार केंद्र और राज्य मानक मध्य क्षमता बंटन करा जायछि। किसी क्षमता केंद्र पाखरे अच्छी, राज्य पाखरे से राज्य को सही क्षमता दिया जाए, किसी क्षमता राज्य पाखरे अच्छी, केंद्र को भी दिया जाए। तो सेमती क्षमता को बंटन करा जायछि। तेणु आम देश विभिन्न राज्य मानकर गोटे संघ। आम देश होची तो विभिन्न राज्य और केन्द्रशासित अंचल गोटे संघ बा गोष्ठी। यही शासन व्यवस्था को आमे संघीय शासन व्यवस्था कहू और केंद्र सरकार को संघीय सरकार कहू। एटा कहते संघीय शासन व्यवस्था बा फेडरल सिस्टम कहते। कहीं आम शासन व्यवस्था को संघीय शासन व्यवस्था कहते ना, आम शासन व्यवस्था आमे विभिन्न राज्य केंद्र शासित अंचल को लेकिन ही आम शासन बा केंद्र शासन गठित। तो से प्रकार शासन व्यवस्था को आमे संघीय शासन व्यवस्था को। केंद्र और राज्य शासन व्यवस्था रे लोक प्रतिनिधि माने लोक मान द्वारा निर्वाचित होती। एणु भोट देवा एक गुरुत्वपूर्ण अधिकार और कर्तव्य। आम समस्त भोट देवा गोटे अधिकार आ गोटे कर्तव्य मध्य। आम समस्त भोट देवा दरकार। भोट देले ही आम ठीक लोक प्रतिनिधि को बाछि पारिबा। बेले बेले अधिकांश लोक यहाँ पर गुरुत्व न दे भोट दे न थांती। एपरि कले एक दक्ष सरकार गठन करिबार बाधा सृष्टि होई पारे। यार माने कोन भाव, जदि आमे समस्त भोट देवा को जीवानी, किछि लोक केवल भोट देबे, ताले कोन हबो ना, से जो लोक किछि लोक जो लोकटी को भोट देबे से लोकटी ठीक सदस्य बा ठीक प्रतिनिधि की नुहे आमे जानि परिबे कि ना। आमे जदि समस्त भोट देबा ताले जेति की माने
ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରିବା ପାଇଁ ଯେତିକି ଲୋକ ନିଜ ନିଜ ର ଦଳରୁ ପ୍ରାର୍ଥୀ ହୋଇଥାନ୍ତି ତାଙ୍କ ଭିତରୁ ଉପଯୁକ୍ତ ଓ ଶ୍ରେଷ୍ଠ ପ୍ରାର୍ଥୀକୁ ଆମେ ବାଛିପାରିବା, ସେତେବେଳେ ବାଛିପାରିବା ଯେତେବେଳେ ଆମେ ଭୋଟ ଦେବା। ତେଣୁ ଦେଶର ଏକ ସୁଦୃଢ଼ ସରକାର ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସମସ୍ତେ ଭୋଟ ଦେଇ ବାଛିବା ଉଚିତ। ଏଥିପାଇଁ ସମ୍ବିଧାନର 18 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଭୋଟ ଦେବାର ଅଧିକାର ଅଛି। ଜୁନ 2025 ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଏଇଟା ପଢୁଛନ୍ତି, ଏବେ ଆକ୍ଚୁଆଲି 28ଟି ରାଜ୍ୟ ଆଉ 8ଟି କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ ହେଇଯାଇଛି, କିନ୍ତୁ ତୁମ ବହିରେ ଅଛି 29ଟି ରାଜ୍ୟ 7ଟି କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ। କେନ୍ଦ୍ର ସରକାର 29ଟି ରାଜ୍ୟରୁ ଗୋଟେ ରାଜ୍ୟକୁ ଜମ୍ମୁ କାଶ୍ମୀରକୁ ଭାଙ୍ଗି କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳରେ ଯୋଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏବେକା ସମୟରେ 28ଟି ରାଜ୍ୟ ଓ 8ଟି କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ ଅଛି। ତୁମ ଘରେ କେତେ ଜଣ ଭୋଟର ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ନାମ, ବୟସ ଲେଖ। 18 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ଥିବା ଲୋକମାନେ ତମ ଘରେ ଭୋଟର ଥିବେ, ତେବେ ତମ ଘରେ ଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ଭିତରୁ ନାମ ଲେଖିବ ଆଉ ତାଙ୍କ ବୟସ କେତେ ଲେଖିବ, ଯୋଉମାନେ ଭୋଟ ଦେଇପାରନ୍ତି। ଆମ ରାଜ୍ୟରେ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ଚାଲିଥିବାରୁ ଲୋକମାନଙ୍କର କଣ କଣ ସୁବିଧା ହଉଛି ତାହା ଲେଖ ଓ ଆଲୋଚନା କର। ତେବେ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ଚାଲିଥିବାରୁ କଣ କଣ ସୁବିଧା ହଉଛି, ମୁଁ କେତୋଟି ଜିନିଷ ଲେଖିଛି, ତମମାନେ ବି ଲେଖିବ। ଯେମିତି ଆମକୁ ମତାମତ ପ୍ରକାଶ କରିବାର ସ୍ୱାଧୀନତା ଅଛି। ଆମର ଯଦି କିଛି କାହାକୁ କହିବାର ଥାଏ, କୌଣସି ନିୟମ, କୌଣସି ନେତା ବିଷୟରେ ଆମେ କହିପାରନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ଅଧିକାର ମିଳେ। ଏଠି ବାଛ ବିଚାର ନଥାଏ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମ ଗଣତନ୍ତ୍ର ଆମକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ଅଧିକାର ଦେଇଛି। ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକଙ୍କୁ ଶିକ୍ଷା, ଚାକିରି ଓ ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ସମାନ ଅବସର ମିଳେ। ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ମିଳେ। ଯେହେତୁ ଆମେ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ଅଛି, ଶାସନ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିର ଇଚ୍ଛାରେ ନୁହେଁ, ସମ୍ବିଧାନ ଏବଂ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ହୁଏ। କେହି ଜଣେ ଆସି କହିଦେବନି ଏଇଟା କର ସେଇଟା କର ନାହିଁ ବୋଲି। ଆମ ସମ୍ବିଧାନରେ ବା ଆମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନରେ ଯାହା ଲେଖାଯାଇଛି ସେ ଅନୁସାରେ ଆମକୁ ଶାସନ କରାଯିବ। ଇଏ ହେଉଛି ଗଣତନ୍ତ୍ରର ଲାଭ। ତମକୁ ଯଦି ଆଉ କିଛି ଲାଭ ଦେଖାଯାଉଥାଏ ତମମାନେ ଲେଖିବ। ଆମେ କଣ ଶିଖିଲେ? ଆମ ଦେଶର ଲୋକେ ନିଜର ପ୍ରତିନିଧି ବାଛିଥାନ୍ତି ଓ ସେମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମର ଶାସନ ଚାଲେ। ଆମ ରାଜ୍ୟ ଶାସନରେ ବିଧାନସଭାର ସଭ୍ୟ, ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ, ରାଜ୍ୟପାଳ ଭାଗ ନିଅନ୍ତି। ଆମ ରାଜ୍ୟ ଶାସନରେ କିଏ କିଏ ନେବେ ନା ବିଧାନସଭାର ସମସ୍ତ ସଦସ୍ୟ, ତାଙ୍କୁ ନେଇ ଗଠିତ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ଆଉ ରାଜ୍ୟପାଳ ଆମ ରାଜ୍ୟ ଶାସନରେ ଭାଗ ନିଅନ୍ତି। ଆମ ଦେଶର ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ଓ କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳର ସମୂହ ଶାସନ ପାଇଁ ଜାତୀୟ ସ୍ତରରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ବା ସଂଘ ଅଛି। ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ଓ କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳର ଶାସନ ପାଇଁ ଆମ ଜାତୀୟ ସ୍ତରରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଅଛି। କେନ୍ଦ୍ର ଶାସନରେ ସଂସଦ ମାନେ କିଏ? ସଂସଦ ମାନେ ହଉଛି ଲୋକସଭା, ରାଜ୍ୟସଭା, ରାଷ୍ଟ୍ରପତି। ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ, ରାଷ୍ଟ୍ରପତି, ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ଏମାନଙ୍କୁ ନେଇକି ଆମ କେନ୍ଦ୍ରର ଶାସନ ଗଠିତ। ଆମ ଦେଶ ହେଉଛି ଏକ ଗଣତନ୍ତ୍ର ଓ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର। ଗଣତନ୍ତ୍ର କଣ ପାଇଁ ନା ଆମେ ଆମର ପ୍ରତିନିଧିକୁ ସିଧାସଳଖ ବାଛନ୍ତି। ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର କଣ ପାଇଁ ନା ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ଓ କେନ୍ଦ୍ର ଶାସିତକୁ ନେଇ ଏକ ସଂଘ କରାଯାଇଛି ଆଉ ସେଇ ସଂଘ ହିଁ ଆମକୁ ଶାସନ କରୁଛି। ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ଆମ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସଂଘୀୟ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା, ଆମ ରାଷ୍ଟ୍ରକୁ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର କୁହାଯାଏ। 18 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସମସ୍ତ ଲୋକଙ୍କର ଭୋଟ ଦେବାର ଅଧିକାର ଅଛି। ତେଣୁ ଆମେମାନେ 18 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ଲୋକମାନଙ୍କୁ ଭୋଟ ଦେବା ପାଇଁ ଉତ୍ସାହିତ କରିବା ଦରକାର। ଏଥିରେ ଆମେ ବହିରେ ଥିବା କେତୋଟି ଅଭ୍ୟାସ କରିବା ଏବଂ ପୂର୍ବ ବର୍ଷର ପଡ଼ିଥିବା କେତୋଟି ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ପ୍ରଶ୍ନପତ୍ରର ମଧ୍ୟ ଉତ୍ତର ରଖିବା। ତେବେ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ, ପ୍ରତି ପ୍ରଶ୍ନ ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଉତ୍ତର ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ ଠିକ ଉତ୍ତରଟି ବାଛି ଲେଖ। ରାଜ୍ୟପାଳଙ୍କୁ କିଏ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି? ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ରାଜ୍ୟପାଳକୁ କିଏ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି ନା ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ତମେ ଯଦି ଏଯାଏ ମନେ ରଖିଛ, ଏବେ ମନେ ରଖ, ରାଜ୍ୟପାଳକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। କିଏ ନିର୍ବାଚିତ ହୋଇନଥାନ୍ତି? ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତ ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି, କାରଣ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନିଜେ ଜଣେ ବିଧାୟକ ମାନଙ୍କୁ ଆମେ ସିଧାସଳଖ ଭୋଟ ଦେଇ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି, କାରଣ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନିଜେ ଜଣେ ସାଂସଦ ବା ମେମ୍ବର ଅଫ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ, ତାଙ୍କୁ ଲୋକସଭା କ୍ଷେତ୍ରରୁ ଆମେ ସିଧାସଳଖ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। ମନ୍ତ୍ରୀ ବି ଜଣେ ହଉଛନ୍ତି ବିଧାୟକ କିମ୍ବା ସାଂସଦ ହେଇଥିବେ, ତାଙ୍କୁ ବି ଆମେ ସିଧାସଳଖ ଭୋଟ ଦେଇ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟପାଳକୁ ଆମେ ନିର୍ବାଚିତ କରିନଥାନ୍ତି। ରାଜ୍ୟପାଳକୁ କିଏ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି ନା ରାଷ୍ଟ୍ରପତି ସିଧାସଳଖ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ତ ସେଥିପାଇଁ ରାଜ୍ୟପାଳ ଏହାର ଉତ୍ତର ହେବ। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ପ୍ରକାର ଶାସନରେ ଆମ ଦେଶ ଚାଲୁଛି? ଆମ ଦେଶର କି ପ୍ରକାର ଶାସନ ଚାଲୁଛି? ଆମେ ବାରମ୍ବାର କହିଛୁ ଆମ ଦେଶରେ ଗଣତନ୍ତ୍ର। ଗଣ ମାନେ ଲୋକ, ତନ୍ତ୍ର ମାନେ ଶାସନ, ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଶାସନ, ସେଥିପାଇଁ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ଚାଲିଛି। ଭାରତର ସଂସଦ ବା ପାର୍ଲାମେଣ୍ଟ କେଉଁମାନଙ୍କୁ ନେଇ ଗଠିତ? ମୁଁ ଏଟା କହିଛି, ବାରମ୍ବାର ତୁମକୁ ପଚରାଯିବ। ଲୋକସଭା, ରାଜ୍ୟସଭା ଏବଂ ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କୁ ନେଇ ଭାରତର ସଂସଦ ଗଠିତ। ଲୋକସଭା, ରାଜ୍ୟସଭା, ରାଷ୍ଟ୍ରପତି। ଭାରତର ରାଷ୍ଟ୍ରପତି କିପରି ନିର୍ବାଚିତ ହୁଅନ୍ତି? ଭାରତର ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କୁ କେଉଁମାନେ ଭୋଟ ଦିଅନ୍ତି ନା ଭାରତର ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କୁ ଲୋକସଭାର ସଦସ୍ୟ, ରାଜ୍ୟସଭାର ସଦସ୍ୟ ଓ ରାଜ୍ୟର ବିଧାନସଭାର ସଭ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି। ଏଇଟା ମନେ ରଖିଥିବ।
ଲୋକସଭା ଓ ରାଜ୍ୟସଭା ଭିତରେ ଥିବା ପାର୍ଥକ୍ୟ ଗୁଡ଼ିକୁ ଦର୍ଶାଅ। ଏଇଟା ଆମେ ଦେଖିଛନ୍ତି। ଲୋକସଭା ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା, ରାଜ୍ୟସଭା ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା। ଲୋକସଭା ର ସଦସ୍ୟମାନେ ପ୍ରତି 5 ବର୍ଷର ଥରେ ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି। ଲୋକସଭା ରାଜ୍ୟସଭା ଦିଲ୍ଲୀରେ ଅଛି, ଲୋକସଭା ମଧ୍ୟ ଦିଲ୍ଲୀରେ ଅଛି। ରାଜ୍ୟସଭାର ସଦସ୍ୟମାନେ ବିଧାନସଭାର ବିଧାୟକ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି। ସେମିତି ଲୋକସଭାର ସଦସ୍ୟମାନେ ସିଧାସଳଖ ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି। ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ରାଜ୍ୟସଭାର ସ୍ଥାୟୀ ସଭାପତି, ବାଚସ୍ପତି ହେଉଛନ୍ତି ଲୋକସଭାର ସଭାପତି। ରାଜ୍ୟସଭାର ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା 250, ସେଥିମଧ୍ୟରୁ 12 ଜଣଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ମନୋନୀତ କରନ୍ତି ଆଉ 238 ଜଣ ବିଧାନସଭାର ବିଧାୟକ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ବାଚିତ ହୋଇ ଆସନ୍ତି। ଲୋକସଭାର ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା 545, ତା ଭିତରୁ 543 ଜଣଙ୍କୁ ଲୋକମାନେ ବାଛନ୍ତି ଆଉ 2 ଜଣଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ମନୋନୀତ କରିଥାନ୍ତି। ଲୋକସଭାର ସଦସ୍ୟ ମାନଙ୍କର 6 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଥାନ୍ତି, ତାଙ୍କର ସଭ୍ୟପଦ 6 ବର୍ଷ ପାଇଁ ରହିଥାଏ ଆଉ ଲୋକସଭାର ସଭ୍ୟ ମାନଙ୍କର ପଦ 5 ବର୍ଷ ପାଇଁ ରହିଥାଏ। ପ୍ରତି 2 ବର୍ଷରେ 1/3 3 ଭାଗରୁ 1 ଭାଗ ରାଜ୍ୟସଭାର ସଦସ୍ୟମାନେ ଅବସର ନିଅନ୍ତି ଓ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ନୂଆ ରାଜ୍ୟସଭା ସଦସ୍ୟ ଆସନ୍ତି। କେତୋଟି ରାଜ୍ୟସଭାର ସଭ୍ୟ ରହିବ, କେତୋଟି ଲୋକସଭାର ସଭ୍ୟ ରହିବେ ତାହା ଜନସଂଖ୍ୟା ଅନୁସାରେ ସ୍ଥିର କରାଯାଇଥାଏ। ରାଜ୍ୟସଭାକୁ ଓଡ଼ିଶାରୁ 10 ଜଣ ସଭ୍ୟ ଯାଆନ୍ତି ଏବଂ ଲୋକସଭାକୁ ଓଡ଼ିଶାରୁ 21 ଜଣ ସଭ୍ୟ ଯାଆନ୍ତି। ଏଇଟା ଆମେ ପଢିଲା ବେଳେ, ଅନ୍ୟ ପାଠ ପଢିଲା ବେଳେ ବି ଏଇ କଥାକୁ ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବୁଝିଥିଲେ। ନିମ୍ନରେ କେତୋଟି କାର୍ଯ୍ୟ ଦିଆଯାଇଛି, ସେ କାର୍ଯ୍ୟ ଗୁଡିକ କରିବା ପାଇଁ କେଉଁ ସ୍ତରରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଏ? ଏଇଟା ଦେଖ। ଚଳିତ ବର୍ଷ ଓଡ଼ିଶାର ସମସ୍ତ କୃଷକଙ୍କୁ ମାଗଣାରେ ବିଜୁଳି ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ଓଡ଼ିଶାର ମାନେ ଆମ ରାଜ୍ୟର କୃଷକ ମାନଙ୍କୁ ବିଜୁଳି ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ତାହେଲେ କେଉଁ ସରକାର କରିବ? କେନ୍ଦ୍ର ସରକାର କରିବ ନା ରାଜ୍ୟ ସରକାର କରିବ ନା ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ କରିବ? ନା ରାଜ୍ୟ ଶାସନ କରିବ। ଏକ ନୂଆ 1000 ଟଙ୍କିଆ ନୋଟର ପ୍ରଚଳନ କରାଯିବ। 1000 ଟଙ୍କିଆ ନୋଟ ସେଟା ଦେଶ ସାରା ସବୁଆଡେ ଲାଗିବ, ସେଥିପାଇଁ ସେଟା କେନ୍ଦ୍ର ସରକାରର କାମ। ତେବେ ଏଠାରେ ଆମେ ଲେଖିବା କେନ୍ଦ୍ର ସରକାର। ଜାମ୍ମୁରୁ ଭୁବନେଶ୍ୱର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 2ଟି ଟ୍ରେନ ଚଳାଇବାର ନିଷ୍ପତ୍ତି। ଦେଖ, ଇଏ ବି ଟ୍ରେନ ଯୋଉ ଚାଲିବ ଗୋଟେ ରାଜ୍ୟର ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟକୁ, ସେ ହେଉଛି କେନ୍ଦ୍ର ସରକାର ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ସରକାରର ରେଳ ବିଭାଗର ମନ୍ତ୍ରୀ ଥାନ୍ତି, ସେମାନେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତି ସଚିବ ମାନଙ୍କ ସହିତ ମିଶି। ତେଣୁ ୟାର ବି ଉତ୍ତର ହେବ କେନ୍ଦ୍ର ସରକାର। ସାରଣୀରେ ଥିବା ଖାଲି ଘର ଗୁଡ଼ିକୁ ପୂରଣ କର। ନାମ, ଆମ ରାଜ୍ୟର ବିଧାନସଭା କାର୍ଯ୍ୟକାଳ କେତେ ବର୍ଷ? ନା 5 ବର୍ଷ। ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା କେତେ ଆମ ବିଧାନସଭାର? 147। କେଉଁଠି ଅଛି? ଭୁବନେଶ୍ୱରରେ। ଲୋକସଭାର କାର୍ଯ୍ୟକାଳ ସେମିତି କେତେ? 5 ବର୍ଷ। କେତୋଟି ସଭ୍ୟ ଅଛନ୍ତି? 545। କୋଉଠି ଅଛି? ନା ଦିଲ୍ଲୀରେ ବା ନୂଆ ଦିଲ୍ଲୀରେ। ରାଜ୍ୟସଭାର କାର୍ଯ୍ୟକାଳ କେତେ? 6 ବର୍ଷ ଗୋଟେ ପ୍ରତ୍ୟେକ ସଦସ୍ୟଙ୍କର। ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା କେତେ? ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା 250। ସିଏ ବି କୋଉଠି ଅଛି? ନା ସିଏ ବି ଅଛି ଦିଲ୍ଲୀରେ ଅଛି। ତୁମେ ଯଦି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେବ କ'ଣ କରିବ? 5ଟି ବାକ୍ୟରେ ଲେଖ। ତୁମେ ଯଦି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେବ କ'ଣ କରିବ? ଏଠି ଲେଖିବ। ଏବେ ଦେଖିବା ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଆସିଥିବା କେତୋଟି ପ୍ରଶ୍ନ। 2024ରେ ଆସିଥିଲା 49 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନରେ ଲୋକସଭାରେ ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା କେତେ ଅଟେ? 535, 250, 545, 147। କେତେ? ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି 545, ତ ଠିକ ମାରିବା। ତାପରେ 50 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ ପଡିଥିଲା ଗୋଟେ ରାଜ୍ୟର ରାଜ୍ୟପାଳଙ୍କୁ କିଏ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି? ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଗୋଟେ ରାଜ୍ୟର ରାଜ୍ୟପାଳ କିଏ? ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନା ପ୍ରଧାନ ବିଚାରପତି ନା ରାଷ୍ଟ୍ରପତି? କିଏ? ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରପତି ହିଁ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ତ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଏହାର ଉତ୍ତର ହେବ। ସେମିତି 2024ର 54 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ ଆସିଥିଲା ଭାରତର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ? ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଭାରତର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ନୂଆଦିଲ୍ଲୀ ବା ଦିଲ୍ଲୀ ଠାରେ ଅବସ୍ଥିତ ଅଛି। 2023ରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଥିଲା ନିମ୍ନରେ ଦିଆଯାଇଥିବା ରାଜ୍ୟସଭା ସମ୍ପର୍କିତ କେଉଁ ତଥ୍ୟଟି ଠିକ ନୁହେଁ? ରାଜ୍ୟସଭା ବିଷୟରେ କେଉଁ ତଥ୍ୟଟି ଠିକ ନୁହେଁ? ଏହା ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା। ରାଜ୍ୟସଭା ଏକ ସ୍ଥାୟୀ ସଭା? ହଁ, ଏଟା ତ ଠିକ। ଏହି ସଭାର ସଭ୍ୟମାନେ ବିଧାନସଭାର ସଭ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ବାଚିତ ହୁଅନ୍ତି। ଏଟା ବି ଠିକ। ରାଜ୍ୟସଭାର ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ ବିଧାୟକ ମାନେ ନିର୍ବାଚିତ କରାଇଥାନ୍ତି। ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ଏହି ସଭାର ସ୍ଥାୟୀ ସଭାପତି। ଇଏ ବି ଠିକ। ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ହିଁ ରାଜ୍ୟସଭାର ସ୍ଥାୟୀ ସଭାପତି। ଏହି ସଭାର ପ୍ରତ୍ୟେକ ସଭ୍ୟ 5 ବର୍ଷ ରୁହନ୍ତି। ନା, ଏଟା ଭୁଲ। ଏହି ସଭାର ପ୍ରତ୍ୟେକ ସଭ୍ୟ 6 ବର୍ଷ ରୁହନ୍ତି। ତା ନା କେଉଁ ତଥ୍ୟଟି ଠିକ ନୁହେଁ? ନା ଏଇ ଡି ଯୋଉ ତଥ୍ୟଟି ଠିକ ନୁହେଁ, ସେଠି ଆମେ ଠିକ ଚିହ୍ନ ମାରିବା। ଏଇଟା ଠିକ ନୁହେଁ। 2023ରେ 51 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ ଆସିଥିଲା ଗଣତନ୍ତ୍ର ହେଉଛି ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ। ଏ ଉକ୍ତିଟି କାହାର? କିଏ କହିଥିଲେ? ଇଏ ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ କହିଥିଲେ? ନା। ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ କହିଥିଲେ? ନା। ଆବ୍ରାହମ ଲିଙ୍କନ କହିଥିଲେ? ହଁ, ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଆମେରିକାର ପୂର୍ବତନ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଆବ୍ରାହମ ଲିଙ୍କନ ହିଁ ଏ କଥା କହିଥିଲେ। ଜନ ଏଫ୍ କେନେଡି ହେଉଛନ୍ତି ବି ଆମେରିକାର ପୂର୍ବତନ ରାଷ୍ଟ୍ରପତି, ସିଏ କିନ୍ତୁ ଏ କଥା କହିନଥିଲେ। ଆବ୍ରାହମ ଲିଙ୍କନ ହିଁ କହିଥିଲେ
ଗଣତନ୍ତ୍ର ହେଉଛି ଲୋକମାନଙ୍କର, ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ। ତେବେ ଏଇଟା ଆମେ ଟିକ୍ ମାରିବା। 2023ରେ 52 ନମ୍ବରରେ ଆଉ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆସିଥିଲା, କିଏ ନିର୍ବାଚିତ ହୋଇନଥାନ୍ତି, କିଏ ସିଧାସଳଖ ନିର୍ବାଚିତ ହୋଇନଥାନ୍ତି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀକୁ ତ ଆମେ, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ବି ଜଣେ ବିଧାୟକ, ତାଙ୍କୁ ଆମେ ସିଧାସଳଖ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଜଣେ ସାଂସଦ ବା ଏମ୍ପି, ତାଙ୍କୁ ବି ଆମେ ସିଧାସଳଖ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। ରାଜ୍ୟପାଳକୁ ଆମେ ନିର୍ବାଚିତ କରିନଥାନ୍ତି, ରାଜ୍ୟପାଳଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତି ଦେଇଥାନ୍ତି। ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀ, ମନ୍ତ୍ରୀମାନଙ୍କୁ ତ ମନ୍ତ୍ରୀମାନେ ବି ଜଣେ ବିଧାୟକ କିମ୍ବା ସାଂସଦ, ତାକୁ ଆମେ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି ଭୋଟ ଦେଇ, କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟପାଳକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଉତ୍ତର ହେବ ରାଜ୍ୟପାଳ। ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟ ବିଷୟରେ ପଢିବା। ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଏ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି କିମ୍ବା ଏ ବିଷୟରେ ମୁଁ ଯାହା ଯାହା ପଢ଼େଇଛି ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି, ତେବେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଅନ୍ୟ ସାଙ୍ଗମାନେ ଯେଉଁମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ବିଷୟରେ ଜାଣିନାହାନ୍ତି, ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ପାଇଁ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସହିତ ସେୟାର ବି କରନ୍ତୁ।